सारे भाई राम राम भाई, ए भाई बार जुड़ो सारे भाई। देखो भाई, मैं सारी या जो रामायण थी ना, इसकी सारी सच्चाई बता दूंगा आज धरती में। यो मैटर के था, के कहानी थी। एक फोटो गेर दिया, बोला भाई समझौता नहीं होया, नू होया, फलाण होया, धकड़ा होया। सुनियो भाई सारे भाई, राम राम सारे भाई, राम राम भाई। पहले मैं गौर तै बात सुनियो भाई, या जो बात हो रही है ना, यो जो मुद्दा भटक रहा किसानां तै परन जा रहा है, इसकी मैं तरतीब बात बताऊंगा। गौर तै सुनियो सारे भाई। भाई मुद्दा था यो ही, फिर तरतीब बताऊं, बार बार लाइव आंदे नहीं, शर्म आण लागी भाई। मुद्दा था यो ही नड़ाई, सपना चौधरी, वीर साहू और उपरंत वो सिस्टम। शुरुआत की हुई भाई, मेरे धोरै कई भाइयां के फोन भी आए, भाई आपस में जाट भाई लड़े हैं। मैं बताऊंगा धरती बात, भाई आपस में जाट भाई तू तू मैं मैं हो रही भाई, ये पैती वाले बुरा ना मानियो, मैं अपने ने कहूँ मैं, और मेरा फर्ज भी बना भाई अपने भाई ती कहने का। तो नू बोले भाई, नू नू है इन दोनों की तू तू मैं मैं हो रही, इनका सुलझेड़ा करवाओ। मैंने बात करी, मैं लाइव भी आया। लाइव आने के बाद मैंने दोनों ती कही थी, अक भाई तेरी भी बात गलत है भाई, तू लाइव आके गाल देवे है। उसती भी कह दी, हाँ भाई तेरी भी बात गलत है, तू भी लाइव आके गाल देवे है। अरे भाई जिस भाई ने पोस्ट कर रखी थी उसकी भी गलत है। जब अगले ने ये रोला उड़ै तै चले, जड़ा या पोस्ट पड़ी, मैं नू कहूं भाई, या पोस्ट गेरने का किसे नै अधिकार था भाई? अगर मेरी कोई पर्सनल मामला है, मेरे घर का कोई मैटर है, अगर कोई भाई मेरी पोस्ट गेरा है, लाले मेरे हक में गेर दी उसने, और मेरा लाडला जो अपना अपना दिखाओ है, और वो उनको भाई मुबारक हो तने, और मैं उसने नू कहूं भाई इस पोस्ट ने तू एक बार डिलीट कर दे, तो उसका डिलीट करने का अधिकार है ना? अगर मेरा सच्चा हितैषी है तो, जब मेरी बधाई की गेर है तो डिलीट भी कर दे, कोन्या करी। वैसे करण का हक था। फिर उस पर आईडी पर कुछ गंदे कमेंट आए भाई। देखो सारे भाई सुन लो बात ने, सारी बताऊंगा धरती, सुनियो बात ने। उस आईडी पर फिर गंदे कमेंट आए। वीर साहू ने फिर के काम करया, वो कमेंट पढ़ के उसने भी नू सोच ली भाई, उस पर भाई गंदे कमेंट भी थे, बहुत गंदे कमेंट आ रहे थे। उसने भी नू सोची भाई, बात इज्जत बेइज्जती पा गई, कोई बहू ने उल्टा बोला है, कोई किसी ने उल्टा बोला है, कोई छोर करा के, मतलब बता नहीं सकता धरती में ये बात, ये बात होगी। हाँ, यो ठीक लगा ये सोडा भाई। भाई, भाईचारा पहलवान, मुद्दा किसानों आंदोलन का था और सुट भैया नेताओं ने मुद्दे को भाईचारे में आपस में झगड़ा कर समाप्त करना चाहती, इसलिए। हाँ, हाँ, बिल्कुल, मैं इसी मुद्दा पे बात करूंगा मेरे भाई हेमराज भाई। तो के बात हुई, मन्नै लाइव आके नू कही, मखा भाई इस मामले ने शांत करो, सारे जाट भाई हाँ, अरे अपना प्यार प्रेम तै रह लो। देखो, वैसे मैं धरती पहले भी बताऊं था, इब भी बताऊं हूं, सारे मैं 36 कौम में ये भाई राजी रहा करूं। फिर आज ये समाज में बात आ रही है ना, तो अपने ती कहण का देख, म्हारा फर्ज बना है, मेरा नहीं, सारे जाट भाइयां का हक बना है, बस 36 कौम का हक बना है। आज म्हारे बीच में आने की इन भाइयां का मैटर ना सुलझावे है। क्यों? समाज तो भाई सारे तै जुड़ा है। फिर के बात हुई, मन्नै अगला दिन लाइव आने के बाद दोनों ती कह दी, मन्नै अगला दिन बबलू है मरीचपुर तै, उसने मेरा नाम तो कोन लिया, कोई बात कोन्या भाई, मैं उसका नाम लेके हूँ, मन्नै उसका धोरै फोन करया, मन्नै बबलू ती नू कही, मखा बबलू भाई, ये तेरी बात न माने है, ये तेरे सर्कल के भाई हैं, अर तू इनने समझा दे एक बारी, तू इनने कह दे भाई मामला ने शांत करो, अर मुद्दा भटकण लग रहा है, मुद्दा रखना अपन सिर्फ किसान का, मुद्दा ने भटकाओ ना। बड़ी संघर्ष कर रखे सोदम भाईचारा ना भाई, किसान भाई लठ भी खा रखी, मुद्दा ने भटकाओ ना। नू नू बोला भाई मैं करूंगा बात, मखा बात ठीक सै, तू कर ली बात। तो उस भाई का फोन आया, नू बोला भाई तू उससे बात कर ले, मन्नै वीर साहू तै बात करी। तो वीर साहू नू बोला भाई साहब कोई बात कोन्या, मैं इब किते जा रहा हूँ, अरे, 3-4 घंटा में मैं फरमाण आ जां, मेरे तै मिल लियो आप। मखा बा ठीक है। इब मन्नै मेरा काम भी छोड़ना पड़या भाई, मैं फरमाणा पूछ्या हूँ भाइयां के धोरै, कई भाई इकट्ठे हो रहे थे। मैं फरमाणा गया, मन्नै उसती कही, मखा भाई आपसरिया भाईचारा खराब ना करो, अर तम भी इसनै डिलीट कर लो, अर अपनी समाज तै तू भी गलती मान ले अपनी, क्यों उल्टा सुल्टा तू भी बोल रहा है, वो भी बोल रहा है। वो न्यू बोल्या, भाई साहब, हम आपकी बात नै मान लेवांगे, मेरे समाज, मेरे परिवार पै उंगली उठ रही है सारे तै, लोग मन्नै घरां के के कहवैं हैं, उननै कह दे, वे वीडियो नै डिलीट कर देंगे, हम अपनी वीडियो डिलीट करांगे, चाहे भाईचारा में कह दे। मन्नै या बात अगले ती भी कह दी, मखा भाई इनकी गारंटी मैं लूँ हूँ, तू उन पर डिलीट करवा के, अर अगला न्यू कह देगा, भाई अगर मेरी तरफ तै भाइयां नै दो बात कड़वी लागी है, तो भाई मैं अपनी सॉरी मानू हूँ, अर भाईचारा बना के रखांगे आपसरी में। के गलत बात थी भाई इसमें, हैं? मखा भाई, वो जो तेरा भाई है, जो समाज सेवी है, उसनै न्यू कह दे, इस पोस्ट के कारण सारा काम खराब हो रहा है भाई, इस पोस्ट नै तू डिलीट कर दे। वो न्यू बोल्या भाई, पहले वह करें, पहले वह करें। तो मखा भाई, वो समाज सेवी के कहवै है? न्यू बोल्या भाई, उसकी तो देख कोई गारंटी नहीं। क्यों गारंटी कोनी भाई तेरी? तू भी तो उनके साथ रहवै है। अगर कोई समाज में कोई भाईचारा बिगड़ा है, तो समाज, ऊं तो तम न्यू करी जाओ भाई, सारे भाई समाज, समाज, तू अपणे नै समझा सकै है भाई, तू भी इस पोस्ट नै डिलीट करे। अर नींद तै भाई सुंदर का फोन आ लिया, वो उनकी डिलीट करवाओ है। उन ती मन्नै कह दी थी, डिलीट करो और गलती मान लो। न्यू बोल्या भाई, पक्की मानांगे। जायज बात बताऊंगा, जो साची बात रखण लग रहा हूं मैं। अच्छा, एक बात बता, मैं घर तै चाल्या, मैं फरमाण गया, अब भाई सपना के मेरे ब्याह राखी है, वो समाज सेवी मेरी मौसी का छोरा है, समाज खातर गया हूंगा मैं। अक आपसरी में तकरार नहीं हो, दो भाई बात नै मान ले, गाड़ी का तेल फूकूं, टायर घसण लाग रहे, अपना काम छोड़ के जाऊं, क्यों भाई? किस खातर जाऊं मैं? सिर्फ समाज खातर। यो आंदोलन का जो मुद्दा यो रहवै है, जनता भटकै नी। मन्नै न्यू भी कही, अरे मखा जाटड़े काटड़े अपणा मारोगे, मखा तम याळी बात ना करो, ना करो, ना करो। मान जाओ भाई, मुद्दा भटकै, मन्नै सारे तै कह दी, वो भी नहीं माने भाई। बबलू मरजपुर वाला जो ग्रुप था वो, वह कोनी माने, इतोड़ तो ये भी कोनी माने भाई। पाछै मैं घर नै गया, मन्नै घर नै जाके वीर साहू के पापा तै बात करी। भाई, साची बात तो यह थी अक मैं इब ती मन्नै अन्न मुंह कै नहीं लगाया है। म्हारे गांव में किसान पंचायत थी, इब होण लाग रही थी, वा खत्म हुई है। मैं उड़ै तै उठ के अर थारे आगे ये बात रखण खातर आया हूँ, मेरा भाईचारा है मेरा, सब नै बताऊं। मैं वीर साहू के घर नै गया, उसका पिताजी आर्मी से रिटायरमेंट है भाई, अन्न मुंह नहीं लाग रहा, वो रोण लाग गया आदमी। मैं झूठ नहीं बोलता थारे आगे, वो रोण लाग गया। न्यू बोल्या, बेटा, म्हारी तो जमा बेइज्जती वाला काम हो गया। मखा ताऊ किमे बात कोनी। न्यू बोल्या, अरे काल नै इसी इसी कमेंट करवा दी रे, पोस्ट गेरण लाग रे, काल नै म्हारा छोरा जाएगा किते, मेरा पोता किते पढ़ण जाएगा स्कूल में, तो न्यू भी कह देंगे लोग, यू किसका है? न्यू कहेंगे, यो छोरा किसका? भाई, बात बुजुर्ग आदमी ले, सारी उम्र तो देश की सेवा करी भाई, देश खातर लड़े। अरे, म्हारी इज्जत उछाळण लाग रहे लोग। मखा ताऊ कोई बात कोनी, सुलझ जा, करवावांगे था। फेर भाई मासी गया, फेर मेरे धोरै फोन आया बेडवा तै रुगल पहलवान का। देख, मैं मेरी बताण लाग रहा हूँ, तमनै कोनी भाईचारा खातर। मैं फेर हांसी तै बेडवा पूछ्या रुगल पहलवान के धोरै। पहलवान तै बात हुई, न्यू बोल्या, भाई सुंदर, वो आ रहे थे मेरे धोरै, अर वो कहवैं थे, अक भाई कोई बात कोना, देख लें जो भी किमे होगा। मन्नै पहलवान तै, मखा पहलवान, इसका निपटारा तू करवा। मैं रात नै गया था, रात नै बेडवा, पहलवान जी वो जाके पूछ लियो। भाई मैं आ गया। न्यू बोल्या, भाई सुंदर, वही भी बाट तै लिकड़े यार, तू आया यार, वो लिकड़े दूसरी, ये जो छोरा था, वो जो लाइव आ रहा था, वो। मखा बा ठीक है ले। मैं अगला दिन आ गया। अपणे रात नै मैं घर नै भाई न्यू समझ ले, पहलवान बोल्या, भाई रुक जा सुंदर, रात हो रही है, कि जा घर तै ही फोन आऊं भाई, बालक भी बाट देखे। मैं रात नै घर नै पूछ्या, सिर्फ भाईचारा खातर हांड्या मैं, मेरा इसमें के लागा लेगा था भाई? अक भाई अपना जाट भाई आपस में भाईचारा खराब नहीं करें। मैं फिर घर ने पुग गया भाई, अगला दिन यो सिस्टम इन्ने रचे राख्या था भाई, टेम दे राख्या था। सुनो मेरी बात भी तमे भाई, मैं फेर पूछ्या, मैं फेर पूछ्या, बालक भी रोके। अर भाई बालक बहुत ज्यादा बालक थे, इस धरती में बता दूं, घणे बहुत घणे बालक थे अर घणी बहुत गाड़ी थी। मेरे वर्गे भाई लाले मेरी उम्र के तो घणे तो कोन थे, घणे तो घणे 10-12 आदमी थे जो रोकण की कोशिश भी करें थे। मैं थोड़ा पाछे ने भी रह गया था, कोई काम था, वो बालकां ने फिर वो फरमाण पूछे, फरमाण ते वो सारे बालक इकट्ठे हो गए भाई। इकट्ठे होने के बाद इन बालकां ने के काम करे, न्यू बोल्या भाई जो यो लाइव आ रहा था, जिसने वो कर रखा था ना, आग लगा अर कहवांगे भाई बता के बात सै। उड़ै तो वो बालक मन्ने रोके, मखा भाई किसे के घर ने नहीं जाना, किसे के घर ने नहीं जाना। इब भाई सारी भाईचारे की पूंजड़ी है, मेरे बांध राखी सै। कोई उनने भी कहते दूसरे ने। और दूसरी बात सुन मेरी बात एक और बताऊं, दूसरी बात और सुन, मन्ने वा लाइव आके किसी ती गलत कर राखी है, मन्ने तो भाईचारे, वो फिर एक समाज सेवी, वो मन्ने उल्टा बोल रहा है, वो मन्ने उल्टा बोल रहा है। बोल, अरे भाई तेरे बारे में घणी कहना है नहीं चाहता मैं, क्यों घणी कहूँ और घणा मुद्दा भटक जाएगा, बात फिर एक किसान आंदोलन तक होनी और किते जुड़ जाएगी भाई। मैं अपना मुंह खराब कोनी करना चाहता, तन्ने तो कह दी, तन्ने एक नंबर का काम कर दिया और भी कही जा, मैं अपना मुंह खराब कोना करूं। मन्ने अपना भाईचारा चाहिए भाई। मैं भाईचारा, अगर तू सही होंदा ना, तो उसे टाइम तन्ने न्यू कहनी चाहिए थी, भाई अगर मेरी पोस्ट से विवाद हो रहा है ना और मेरा भाईचारा खराब होने लग रहा है, मैं भी डिलीट करता हूं। हैं? तन्ने न्यू कहनी चाहिए थी, भाई तू मेरा गेल्या रहनिया है और इस पोस्ट ने तू डिलीट कर दे भाई। कही तमने बात करो फिर तम समाज सेवी की, अक हम समाज सेवी, अर वो किसी ने उल्टा बोलो और फिर, कौन सा हिसाब है भाई? करो तमी। ये भाई कमल बात तो है कोनी। अरे भाई ये भाईचारा इब, ये वो मैं एकला जोड़ू के, और भी तो भाई हैं भाई घणे, और भी आन की कमी ने कह दो, कुछ परल्या ने समझा दो, हम इसने समझाण लाग रहे हैं लगता रे। उसका कोई भी कोनी के, कोई भी कोनी नू कोनी कंधा लिया भाई, हम ही डिलीट करवावांगे, के चौधरी बन रहे हैं। आज सबने बेरा जाट समाज आपस में, अरे काल ना भगवान ने टेक रख दी ना तो गड़बड़ हो जाए खामखा की भाई, आपस में भाईचारा खराब होवे। हैं? कोई भी कोनी भाई जो नू कंधा हो भाई, इन बालकां ने बुलाओ अड़े, अर इनका मनमुटाव इनका दूर करो भाई। किसने गलती कर रखी है उस पर माफी मंगवा दो, मैटर खत्म भाई। मैटर ने और किते क्यों ले जाओ, मैटर ने किसान आंदोलन में रखो। तो भाई, यो सारा भाईचारा मैं एकला इकट्ठा करूंगा के और भी गाए, या मैं धरती कहना चाहूं, एक पोस्ट गेर दी तो नू कई लोग, भाई सुंदर, मामला तो नू हो गया, तू उसकी मेर लेवे, तू उसकी मेर लेवे है। मेर की बात इसी है भाई, जो साची बात हो ना, उसका साथ देना चाहिए। बबलू मरज का तो पूरा मन्ने फोन करया है, लड़ाई किसे की थी, मन्ने सिर्फ नू फोन करके नू कहना चाहिए। और के करूं भाई मैं, के करूं? और फिर मन्ने उल्टे सीधे बोलना लाइव आके, या समाज सेवा है भाई? अरे किते तो भाईचारा भी निभा लो, कोई मुद्दा भी देखा जा है। जब तू हांसी में गया था ना, हांसी में गया था, लोगां ने मेरे ती नू कही थी, ले भाई तू उसके गेल्या के करण गया था, काल ती वो किसानां ने बेचदा हांडे था। लोगां ने मेरे ती कही थी, अर मैं तो नाट भी गया था। वो जो हांसी के बालक थे ना, वह नू बोले, नू बोले भाई अपना आना पड़ेगा। अर मैं फिर भी गया, मन्ने नू बेरा है, तू भी आ रहा उड़े। अर मैं फिर भी गया, क्यों? किसान आंदोलन की बात है भाई, इसमें गिले शिकवे भूल की अर एक हो के काम करना चाहिए। वो केंद्र राणा का मामला था, बबलू तेरे धोरे रहे है। जब भी मैंने ये बात कही थी, मखा जब समाज में बात आओगी तो खड़े हैं, खड़े रहोगे एक। और क्या करेगा भाई? समाज ने बढ़वाण का काम नहीं करना चाहिए, समाज ने बचाओ। बढ़ तो मेरे यहाँ वहां के स्याणे मंड रहे हो। जब ये के मैटर था? किसे 35 कौम ने कोई एतराज नहीं, हरियाणा में हम भी हाँ भाई, हम के कोई यूपी बिहार तै कोनी आ रहे ने, आड़े के सां, अर थारे तै बड्डे भी पावांगे, जो ये है ना कई, थारे तै उम्र में बड्डा भी पाऊंगा मैं। बात ले है वो किसे का बोला नू दे देंगे, फलाण दे देंगे, क्या खातर दे दोगे भाई? किसे का किमे लेके खा रहे सो, तेरा किमे लेके खा रहा कोई? यो कहा है भाई कुक्कू, इस मुद्दे पर आप भी अभी लाइव आ रहे हो, इससे समाज टूटता है, दोनों पक्ष अपनी अपनी पोस्ट डिलीट कर दो। भाई कुक्कू, तू करवा दे, मन्ने तो 3 दिन हो लिए हांड देणी, तू करवा दे। 4 दिन हो, 3 दिन हो लिए, मन्ने तो भोग देणी, गला बैठ गया। अरे मान जाओ, मान जाओ, मान जाओ। और के करूं मैं बता, तम भी करवा दो भाई, तम भी लाइव आ जाओ, थारा के नुकसान से? तम भी कह दो भाई, अपनी अपनी पोस्टां डिलीट करो, आज जिसने गलती करा के अपनी गलती मान के मामला रफा दफा करके किसान आंदोलन बढ़ो। तम क्यां तै कोनी करन देने? इस मुद्दे पर आप भी लाइव आ रहे सो, समाज टूटेगा। मैं समाज तोड़ने की बात करूं हूं? रात ने घर नान की बड़ू हूं। ले यार, वो उठा के किमे वो किमे बकदे हैं। भाईचारे के वो दोनों कह देंगे। अरे भाई, किस तै कौन करे है? समाज सेवा कित तै करे भाई? समाज मदद करे जब समाज सेवा होया थारी पे, या बता दो धरती। जो बात थी, वा थारे मन टेक the बीच में। अगर कोई और भाई आणा चाहता हो, इनका समझौता करवाणा चाहता हो, मोस्ट welcome है। दो भाइयां की तू तू मैं मैं हो रही है भाई, इन्हें राजीनामा करवा दो, बहुत बढ़िया काम रहेगा। या बात मैं पहले भी कही थी, अर या बात मैं इब भी कहूं हूं। भाईचारा फेसबुक का रह गया बस। हाँ, ठीक है भाई, योगेश बेनीवाल, बिल्कुल भाईचारा फेसबुक का रह गया। हम खाम यार, दिमाग खराब, घर के नू कहूं रहा, की ठंड है, की ठंड है। आड़े बहन जो नू सोचा ले भाई, कोई समाज का भाई है, समाज के भाई है। चलो भाई, गिले शिकवे आपकी जगह है, जब समाज टूटा तो एक होना चाहिए इंसान ने। पांच सात समाज के भाई लिकड़ के आओ भाई, 10-12 से बंडे, बड़े खंड के ले आओ आदमी लिकड़ के बारणे। अरे इन्हें दोनों थुकन समझा दो। समझ गए भाई? अरे भाई, किसी की पर्सनल लाइफ है, कदे भी अटैक नहीं करना चाहिए इंसान ने। यही बताऊं मैं धरती, घर परिवार सब कहें भाई, कोई किसी तरह करके खा रहा है, कोई किसी तरह करके खा रहा है, कोई किसी के लिए ब्याह कर रहा है, कोई किसी के लिए ब्याह कर रहा है। किस किस के घर में जाके देखोगे भाई, अपना ठीक कर लो सारे पहले में। चलो सारे भाई राम राम भाई। और एक बात और बताऊं, कोशिश करियो, अपनी कोशिश यही रखो, इनका मैटर सुलझ जाए किसी तरह, जब बात बनेगी भैया। वा भी तो किसी की बेटी होगी भाई, वा भी तो किसी की माँ होगी, वा भी तो किसी की वाइफ होगी, सब ने अधिकार है। नू को किसी की जिंदगी मान के इंटरफेयर करना, क्यों खामखा बकवास वाली बात करो हो? बात करें फिर भले हम समाज सेवी, उल्टे बोल रहे हण की। चलो सारे भाई राम राम भाई। अरे भाई, मुद्दा किसान का ही रहना चाहिए। इस मामले में दोबारा आने की कोशिश नहीं करूंगा। गुस्सा मत करो भाई, तेरी एक नंबर की बात है। प्रदीप भाई, गुस्सा तो नू आओ है, जब सब किमे कर दी, कर दी, और फिर भाईचारे की बात नहीं मानते लोग। हैं? नुए हो है, और के गुस्सा होता भाई? क्यों खामखा ये बकवासबाजी करें सै? अगर किसे की पोस्ट पे किसे नै एतराज आता, मन्नै मार डिलीट, तेरा के घर का, तेरा किमे घर का खावै भाई? क्यों किसे के जिंदगी के मैं बड़ै तू? नू राखी जाएंगे पाछे की। हेलो, राम राम। प्रवीण, मैं कॉल करा थोड़ी देर में तेरे को भाई। हाँ, बस प्रवीण कॉल करा थोड़ी देर में भाई, ठीक है? राम राम, सत श्री अकाल, सलाम। हाँ भाई, ठीक हो सारे? आराम से। महम भाई, महम पहुंच गए। धन्य भूमि है या, चौबीसी का चौतरा बड़ी रेपुटेटेड जगह है। चौतरा है। हाँ, हाँ। ये देखो। करो दर्शन। ठीक है, मैं लाइव चल रहा हूँ। प्रशासन है, परमिशन का थोड़ा सा इशू चल रहा है, लेकिन महम हूँ भाई, मैं इब महम हूँ। मन्नै तो दिखे नहीं किते, लाइव भी नहीं आए, संपर्क भी नहीं करा। पेटीकोट का थे ना वे? हाँ। हाँ, पेटीकोट आला ने। प्रशासन बहुत टाइट है, 144 है महम में फिलहाल, और अलाउड नहीं है किसे का भी किते खड़ा होना। चार बालक इकट्ठे नहीं हो सकते। और अरे मैं प्रशासन गेला भाई, प्रशासन गेला, हाँ, गैर कानूनी काम पर नहीं उतरांगे, म्हारे भाई हैं ये भी सारे। प्रशासन की परमिशन जल्द मिल जाएगी। नितिन धोरै फोन कर एक बार। और फिर मैं चौतरा पे आण लाग रहा हूँ, इब्बी भी महम में हूँ। वो भाई जो किते आसपास है तो संपर्क करेगा भाई, महम हूँ मैं फिलहाल। भाईचारा है अपना बाकी। हैं? और नितिन तै बात कराइए। हाँ। हाजिर हूँ, जो बात बोली थी, हाजिर हूँ, उस बात पे हाजिर हूँ, है ना? एक मिनट भाई का था। हाजिर हूँ, होपफुली कोई धक्का नहीं करना। 144 बात बोली थी आपणे, आपे अपनी बात पे खरे हाँ, खड़े हाँ, और आपां ने प्रशासन गेले खस के बदतमीजी करके व्यवस्था नहीं बिगाड़नी। 5-10 मिनट में होपफुली रिटन परमिशन मिल जाएगी, जब मैं चौतरे भाई पहुंच जाऊंगा। और नहीं मिलेगी तो महम की महम मैं विदिन 1 किलोमीटर और या 500 मीटर के अंदर अंदर या 1-2 किलोमीटर के अंदर अंदर जगह बताऊंगा। जको भाई चौतरे पहुंच सके है तो 1 किलोमीटर के आसपास भी पहुंच सके है, लेकिन होपफुली आपां नै परमिशन मिल जाएगी। लेकिन फिलहाल मैं महम में हूँ, बाकी मेरे गेल ये मेरे भाई है। राम राम भाई सारे भाइयां नै। जिसा कल आपां नै सारे भाइयां नै बताया था, टाइम तै पहले पहुंच लेंगे भाई। अर वीर भाई गेला खड़े हैं, अर वीर भाई तै पहले आ लेंगे। तो आपने देख लिया, प्रशासन ज्यादा है, और आपां प्रशासन गेला, अपनी प्रशासन तै कोई लड़ाई नहीं है भाई, किसी गेला नहीं है, आपां सिर्फ अपनी बात पे है। उस भाई की बाट देखण ला रहा है, पूरा घंटा, 2 घंटा सांझ तक आड़े है, जब तक ना हो भाई, जब तक फोन नंबर भाई का है, ऊपर मेरा नंबर भी है, तेरा सबका नंबर है, फोन कर लिए और महम है, चबूतरे मिलेंगे भाई। इस टाइम भी आप देख रहे, दिखाया भी है, महम आड़े है, पूरा दिन शाम तक महम रहूंगा भाई, बाट देखांगे तेरी पूरी। और जो पेटीकोट लिया था ना, पेटीकोट लिया था, ले आइए मेरे भाई। जब मानेंगे हाँ असली मर्द है, जबान का धणी है, मामा अपनी जबान पे है। जितने बात करिए ब्रो। नून ले लिए, उल्टे उड़े पहुंच जाए। बाट देखण ला रहे मेरे भाई तेरी। याड़े है। अर याड़े रहोगे जब शाम तक। हाँ, ले लो। सारे भाई, जितने भाई सपोर्ट, घणे भाई का फोन आने लग रहा है, नंबर भाई लगातार ऊपर डाल रहे हैं। जो भाई आप फोन कर लियो, याड़े मिलेंगे शाम तक। आगे में थाना थोड़ा की अपने परमिशन थोड़ी देर मिल जाएगी, वीर भाई की बात हो ली है। आगे शिफ्ट। थोड़ी बहुत देर में परमिशन मिल जाएगी अपन ने। अर ना मिली तो आड़े महम में। अगर परमिशन ना मिली फिर भी मेरे भाई महम में रहोगे। पुलिस के लिए धक्का नहीं करना हमने। म्हारा ना प्रशासन के लगा रोला, प्रशासन गेला है मेरे भाई हम। ना हम कोई गुंडे है। ना हम कोई गुंडे। अगर हाँ भाई, परिवार पे बात, म्हारे इज्जत पे बात आओगी तो हम सब कुछ है। म्हारा किसी गेला कोई रोला नहीं है, ना म्हारी कोई जात की लड़ाई, ना म्हारे किसी एक आदमी गेला, कोई इंडिविजुअल आदमी ना हम टारगेट कर रहे हैं, जवाब देने खातर आए हैं, ना हमने किसी तै कुछ कहा था। हेलो। बाकी जिसी अपडेट होगी, जुड़े रहियो भाई, सब भाई बता देंगे। यार ढूंढ रहे भाई। हाँ यार। ठीक है, बाकी बात फिर बता रहा हूँ भाई। उल्टे ओड़ा। वो वेंकट हाल दे है। चलती रहने दो गाड़ियां ने। गाड़ी रोकना मत, 144 का मतलब। यार गाड़ी यार रोक दे यार। ठीक है, ठीक है भाई, राम राम सारे भाइयां ने। बाकी जिसे होगा बता देंगे, शाम तक यार है। करो। भाई, लाइव हाँ आपां, लाइव हाँ आपां। और देखो, ये बात बेरा के है। आपे अपनी जगह पे पहुंचे, उड़े कोई नहीं पाया। उसके बाद में उन्हें टीआरपी चाहिए, वो ही मामला था। आमी शामी पेटीकोट पराण की, छाती मेलन की बात कहते भाई, कोई नहीं पाया। ठीक है, भाजदा हांडा है, लुकदा हांडा है, कदे किसे गाम में, कदे किसे गाम में, इब आड़े हूँ, इब आड़े हूँ मैं। ठीक है, बात थी वा के भाई, कै तो बड़ी बात बोल्या ना करो और कै उसने पुगाया करो। उस ती टाइम दिया, उस ती टाइम दिया। दोबारा फिर एक भाई ने अपने लाइव आके, क्योंकि मेरा भाईचारा डिसाइड करा है, मेरे पर्सनल फैसले नहीं है ये। ये देखो, यो नू कहूँ थे ना, हरियाणा ती गाल बकी और हरियाणा नू करेगा। यो सारा हरियाणा मेरे गैल है। एक दिन आवाज मारी थी, एकदम कितने लोग इकट्ठे हो गए हैं। और ये तो 0% है भाई। मेन बात यह है, हम कोई गुंडे बदमाश नहीं, म्हारा काम दहशत फैलाना नहीं। बड्डी वारदात कुछ भी हो जाती, मेरे भाइया का नुकसान हो जाता, अरेस्ट हो जाते या केस लाग जाते। इस वजह ते मैं पुलिस के शामी इस वजह ते नहीं गया। नहीं, यहाँ पे हाजिर थे, वो मर्द का बच्चा होंदा चाहे कोई, तो आमी शामी आके बात करदा। इब टीआरपी खातर और किते जाके लाइव आवे है और किते भाई, रोज का ना तो टेम इन बकचोदिया खातर है और ना रोज ये काम है। एक बार भाईचारे की बात थी, आज जबान का आदमी होंदा तो शामी टकरार फोन करके, भाई इब आड़े खड़ा हूँ, इब आड़े आ जाओ, समझे? शाम ना वो लाइव वो माफी मांगना आया, ठीक है, लेकिन आज वो चैलेंज भी करया उसने फिर बाद में कि नू कर दूंगा, नू कर दूंगा। हम अपनी जगह पर, टेम पर, अपनी जबान पर खरे पाए। जब माफी मांगनी है तो लाइव आके मांगेगा। हाँ, मेरा समाज तै। मेरा समाज तै माफी वो मांगेगा। इब मेरा भाईचारा मेरे गेल खड़्या है। और मैं फिर भी कहूँ, फिर भी कहूँ, अगर मैं छोटा शब्द गलत निकला था तो। और मेरे समाज ने मेरी कोई बात हर्ट हुई है तो उस खातर वीर हमेशा थारे चरणा की धूल है। समाज का बनाया होड़ा हूँ और समाज का गैल हूँ था। ये कोई लीडर की रैली नहीं है भाई, जो भाईचारा है हमारा, ठीक है। इन टीआरपी चाहिए थी, इनका चक्कर के था भाई, टीआरपी के चक्कर में कुछ भी करेगा, हैं? टीआरपी देना हमारा काम नहीं है। आज मौका था, आमी शामी आ जांदा तो आज तेरे पास सारी पूछ लेंदे भाई, तू पेटीकोट पहरावे है कि नहीं पहरांदा, के करे है, के मामला है। वो नहीं आया, अपन वेट करया, सारी बात करी। महम हाँ इब्बी भी, महम के आसपास इब आड़े हूँ, इब आड़े हूँ नू करके गुमराह करया गया। तो अगर हिम्मत नहीं हो तो बड़ी बात नहीं बोलनी चाहिए भाई, है ना? आगे तो ये है, शांति तै रहो, शांति तै रहण दो। और क्यों किसे गरीब आदमी का भाई बालक नै आगे करके दूसरे के कंधे पर धर के चलाओ, और क्यों नाश करवाओ भाई किसे का? उसके माँ बाप बेचारे पहले बहुत शरीफ आदमी हैं, वो जो उसके पाछे गेम खेल रहे हैं भाई, क्यों समाज का नाश करवाओ? रोज का यही काम नहीं है म्हारा कि ये बकवास करां। आगे तो चुपचाप शांत रहो और रहण दो। राम राम। ये देखो भाई, जो न्यू कहवैं थे ना हरियाणा, यो है हरियाणा, यो है भाईचारा। एक आवाज पै खड़्या पाया गल्लै, हैं? अर इब भी जब थारै शर्म किते माड़ी मोटी बच रही हो ना, तो ड्रामे छोड़ के डूब मरो और आगे तै बोलियो ना। अपणा जो ये धंधा दवाई दुई और ये के कुर्ते कच्छे बेचण का करो हो, चुपचाप करते रहो। जै बात हो नहीं ना बस की, तो फालतू बकचोदी करया नहीं करते, बकचोदी के फार्म नहीं भरने चाहिए। आगे किसे गैल बकवास करियो नहीं, करनी नहीं चाहिए, इब्बी भी नहीं करनी चाहिए थी और आगे भी ना करियो। ये रोज के ड्रामे छोड़ दो, थारा तो यो धंधा है रोज लाइव आणा, बंद करो। राम राम, मेरा सारा भाईचारा मेरे गैल है, सारे भाइयां का धन्यवाद। जिनमें तो ये तो आधी गाड़ी है, आधी गाड़ी उड़ै भी खड़ी है। जड़ै बंदे उड़ै खड़्या हूँ, मैं उड़ै खड़्या हूँ, उड़ै जो बंदे खड़े थे उड़ै भी नहीं पाया, इब उड़ै खड़्या हूँ, मैं उड़ै खड़्या हूँ, उड़ै भी नहीं पाया। भाजदा हांडै है, गामां के बोर्ड दिखांदा हांडै है, इब मैं उड़ै हूँ, इब मैं उड़ै हूँ। हकीकत में ये है, लुकदा हांडै है। कै तो माफी मांगण ना आया कर भाई, अर कै गुंडा ना बण्या कर, दोहरे रवैये नहीं। एक काम करया कर, जै किसे की इज्जत पै बात आवैगा ना, तो फेर उसकी जिंदगी मौत तै ऊपर का फैसला है यो। यो हरियाणा खून है, इज्जत आड़ै सब तै ऊपर है।